देख लेडीज लिखल मगन भाई कहिया ले रही उपासे परदेसी सही तो हम पुरान को देनी गा के आइए की तरह मनोज शर्मा गावे ले कुछ नया नया मॉडल तैयार कर एक बिनाइया के फेरम तू मत रहो कि नया जगह देखना में गइल बा नया डूब गइल जौन जौन ब्यास में गइल बा तो नया डुबाइए कइले हो लवंडा बदल दी वो जैसी भी खराब हो गई आ जाना तनी घमंड तक है कुछ कर ही कहना चाहिए कि मेरा क्या है हम ही गा रहे बानी गबते गबते कल का हो जाए के जानेला के जानता है बिना सोचला कि ना हमरा कुछ ना आवे तोरो नस्ते नस्ते का हो जाए के जानेला कहिया मर जाएगा के जानेला तोरो चारे आदमी लेके जाए चारे को उठा के ले जाए या चारे को ले जाकर उधर रख दिया कितना पैसा दे साफे दिन में तुम मर जाएगो एकदम नया शादी भइल हम अरे पेट लेकिन शादी जो ना भइल फौजी से भइल हो संजोग ऐसा बा कि हिंदुस्तान पाकिस्तान के बॉर्डर पर लड़ाई छिड़ल बा ऊ रात दोहरा के डीलर साहब ना देला ऊ जो रात के नाम हो हम का बताई ऊ रात के आनंद ना ले ऊ रात के ना देखिए हम मदन बाबू कहने के जे शंकर भैया हमरा से बड़ बनी हम छोट बनी हंसे खातिर बहुत नहीं लेकिन अगर दोनों आदमी के देखल जाओ ऐसे गाना बजाना के हिसाब से भाई हमारा के बड़ के दर्जा दे देले होंगे अच्छा बा लेकिन आधार कार्ड से देखो तो बुझाता कि 2-4 साल घटिए जाए लेकिन भाई हमारा रहले जान का नहीं ना बड़ भैया को हम तो भौजियो लगे न हजी तक चाय तो मिल जाएगी बिनैया के डाटा तरीका है मदन भाई एगो शिकायत करनी है मदन भाई के जब शादी भइल ना कुछ देखली का तब मदन भाई के शादी भइल सुहाग रात के दिन जब अपना रानी के लगे पहुंचनी तो सब कोई कुछ देखेला मुझे दिखाई कोई रुपया देवेला डीलर साहब कोई पैसा देवेला कोई सोना देवेला कोई चांदी देवेला मदन भाई 100 रुपया देनी 100 ये बात हमें मालूम ना हम जन्म ना करते हैं बिनैया शिकायत कर अगर से काले पूछे तो ये बात हमरा के कहां बोलो वो लौंडा कॉल 100 रुपया मुंह दिखाई जब मदन भाई देले तब मलकिनिया का दिन कर कहनी कि राम हो राम भैया क्या बोलियो और वो 100 रुपया देनी नहीं है रही तो ऐसा 100 रुपया दे के काता लोग मुंह देख के चल ये बात हमरा के बिना कहलो से एकरा के कल समझा देवे के बाद नया नया शादी भइल परदेसी पति जो ना हम फौज में बाद हिंदुस्तान पाकिस्तान के बॉर्डर पर लड़ाई लागल बा वहां पहुंचल बारे बड़ा सुंदर भाव लागल बा कैसे हो राजा ये आज कोरोना के चक्कर में ना आई लो कहीं इंतजार करने के सोमारी में आए आई बा जन्माष्टमी में इंतजार करने के रोज जरूर आए आई बा लास्ट में हम इंतजार करनी है कि सब के मर्द कम से कम इस सामने जब कल पूजा भइल है ए बच्चा शांति कल जो ना पूजा भइल तीज के हम रुआ ना ना लमर लिख ए बेटा हो ए लड़का शांति से हल्ला नंबर लिखना पैसा ए बच्चे शांति ए बाबू बाबू हो कसई ठीक पिया अरे वो सोना चांदी भेजा तनी पैसा भेजा तनी कि पैसा सोना चांदी से सब भूख मिटाए वाला ना डीलर साहब पूरे काम दिए कहत डाल दिए हो कि हमरा जरूरत नइखे सोना चांदी हीरा के हीरा लेके का करूं सोना लेके हम का करें क्या करूँ अगर रउआ पति देव जी बानी तो हमर दर्द के समझी कम से कम राजा जी सफा पे दर्दी रवा हो गई निर्दयी हो गई रवा
हमारा जरूरत नइखे सोना चांदी हीरा के। हमारा जरूरत नइखे सोना चांदी हीरा के। मरहम जरूरी बा राजा कि मरहम जरूरी बा जवनिया के पीरा के। मरहम जरूरी बा जवनिया के पीरा के। हमरा जरूरी नहीं है हमरा जरूरी। हमरा जरूरी नहीं है हमरा जरूरी नहीं है सोना चांदी हीरा के। मरहम जरूरी बा अरे जवनिया के पीरा के। जरूरी बा जवनिया के पीरा के। मरहम जरूरी बा जवनिया के पीरा के। मरहम जरूरी बा जवनिया के पीरा के। टाइम के भाव बा बेचारी कहत है डीलर साहब सपने तौबा खाइला ना पियला ना राजा उठी ऐसा रहे कि दोहरा के रात अब नाया। खाइला ना पियला ना खइला राजा कटिया अच्छा देखिए हमारा आदरणीय माननीय श्री महेश्वर भैया 100 रुपया देनी है 101 रुपया देनी है। मरहम जरूरी बात जवनिया के बिरा के भैया का प्रणाम करना कहत है। खाइला ना पियला ना गइला बचात के। खाइला ना पियला ना गइला बचात सुखी हो ना ले लगी आया लवात के। सुखी हो ना ले अलम छोड़ला मोहन अपन मीरा कि के करायो छोड़ला के करायो छोड़ला मोहन अपन मीरा के। अरे मरहम जरूरी बा डीलर साहब अरे मरहम जरूरी बा अरे हो जवनिया के पीरा के। जरूरी बा लास्ट लाइन
बोली लास्ट लाइन भाई गीत के उपदेशी से बेचारी कहो तनिका भोलम बाबू दिल के दर्द कोनो दिल लागे ना जाने हथियार कहा जाने टकाई चंदन के कामना चंदन के कामना कोई की तरह गुलाब हो चंदन के कामना कोई की तरह गुलाब हो शीतल समीर लागे रूप से खराब हो चंदन समीर शीतल के छाया बेकार लागता ना जी कहानी कवनो तवाई नहीं खे कवनो तवाई नहीं खे दिलवा के चीरा के माने फरौंटे पर रहे के बाद उधर में देख रहा है रोड पर लगल कैसे बुझाए हमरा के बालकनी में जगह देले भाई तो कैसे बुझाए अरे दिलवा के चीरा अरे मरहम जरूरी बा अरे मरहम जरूरी बा जवनिया के चीरा मरहम जरूरी बा जवनिया के चीरा चलते चलते एक बाद भाई से सुने के बाद कहली हम वहां के मिलन के मरहम कहे बिरहन बेचारी नसे बेधेला आवे पुजारी हम जरूरी बा अरे तमर हम जरूरी बा अरे जवनिया के